The Diana अवार्डपाखें स्वनिगःया अनुषा महर्जनयात हंगु दु। वंगु सोमबाः भर्चुअल ज्याझ्वलय् बेलायत व हलिंयंकय् दइगु थासं थ्यंमथ्यं 300 म्ह सिबें अप्वः ल्याय्म्ह ल्यासेपिन्त थ्व अवार्डपाखें हंगु खः। 23 दँया अनुषा डायना अवार्डपाखें हंम्ह छम्ह जक नेपाःमि खः। सामाजिक व माननीय ज्याय् बियादीगु योगदानयात म्हसीकाः the Diana award charity दँय्‌दसं थ्व अवार्डपाखें 20 दँनिसें बेलायत व हलिंयंकया दक्वसिबय् हःपाः बीपिं ल्याय्म्ह ल्यासेपिन्त ज्या स्वयाः हँसे वःगु दु। डायना अवार्ड वेल्सया पुलांम्ह राजकुमारी डायनाया लुमन्ति ब्यूसें वःगु दु। थुकिया लागि राजकुमारी डायनाया काय् विलियम व ह्यारीं समर्थन यासें वयादीगु दु। थुगुसी अवार्ड चूलाकादीम्ह छम्ह जक नेपाःमि अनुषां थःम्हं अवार्ड चूलाकूगुलिं नुगः हे क्वातुगु धयादी। Diana Award for my determination to educate young people of Nepal about civic engagement and the importance of peace through my poetry, podcast, and through our organization, We for Change.